पढ़ाई कैसे चलत हे बेटी? ठीक चलत हे पापा। अच्छा, एग्जाम कैसे? सब अच्छा चलत हे। अच्छा, अच्छा। फाइनल ईयर हे, देख के अच्छा से, ठीक हे ना? हाँ। वो मोबाइल बजत हे, देख ना, वो काकर हे, रिसीव कर ना ओला। नहीं पापा, दोस्त मन के हरे, ओमन साथ में जाबो अइसे करके कॉल करत हे, तो मतलब मैं बात कर डले हूँ, मतलब बता चुके हूँ कि तुमन रास्ता में रहना, मैं आहूँ अइसे। हाँ, ले ठीक हे बेटी, मैं निकलत हूँ मीटिंग में। हाँ। और सीधा कॉलेज जाबे, कॉलेज से घर आबे। हाँ। एती ओती घूमना उमना नहीं हे। हाँ पापा। ठीक हे, मैं रिंग करहूँ। हाँ, ठीक हे। ठीक। हेलो, कहाँ हस? मैं कितना टाइम से वेट करत हूँ, आधा घंटा होगे मोला गार्डन में बैठे बैठे। जल्दी आ, नहीं ते मैं चले जाहूँ। ले ठीक हे, मैं आत हूँ अभी। का होगे तोला? दिमाग खराब हे यार। काबर दिमाग खराब हे? रोज रोज फोन लगात हूँ, फोन ला रिसीव काबर नहीं करे? अरे समझे कर ना भाई, घर में मोर मम्मी पापा रथे, काम करथों, पढ़ाई भी करथों, अउ टाइम निकालथों ना तोर बर, बात तो करथों ना। तो अभी 2-3 दिन होगे कंटिन्यू, कै बार रिंग हे? अरे मैं देखे हूँ भाई, तो कॉल तो करे हूँ का? टाइम निकालबे तब तो टाइम निकलही, काटत हस ना फोन ला बार बार। तो पापा के साथ भी बैठे रहूँ आज सुबह, तो कैसे पापा के सामने में उठाते तोर कॉल ला, बात कर लेते तोर साथ। तो साइड में जाके निकाल सकत हस ना, बात तो कर सकत हस ना, तो बात तो करे हूँ ना साइड में जाके। काटत रहे मोबाइल ला। तो पापा रहिस तो कैसे, कितना बार समझाना तोला, जब पापा रहिस हे बोलत हूँ ता, जब ते अपन मम्मी पापा के सामने बात नहीं कर सकत तो मैं कैसे करूँ? ऊपर से मैं तो लड़की हूँ, मैं कैसे बात करूँ बता? कभू कभू ऐसे लगथे ते मोर से प्यार नहीं करत। ऐसे काबर लगथे कि मैं तोर से प्यार नहीं करूँ? तोर मन करथे बात करे के तो ते बात कर, मोर प्यार के कोई कदर नहीं हे, ऐसे लगथे कुछ बात नहीं है, ठीक है। तोर ले का करूँ, मैं तो लगी कि हाँ मोर प्यार के कदर करथे करके। मोर से शादी करबे? ते पागल वागल हो गया हस का? तोर पास अभी कुछ नौकरी वोकरी कुछ नहीं है, तो तैं शादी में मोला रखबे कहाँ, खवाबे काला? बस सब लड़की जैसे दिखा रहे ना। सब लड़की जैसे नहीं। तब कैसे बोला सकते हैं? तो काबर नहीं बोल, तोर पास कुछ हे गा, ते कुछ कमाता धमाता नहीं ना, घुमात बस रथस का? अरे सब ले शादी करत होही कैसे रखत होही? सब जन के पास कुछ रथे, तोर पास कुछ हे? वो सब रख लूँ मैं। का रखे, कुछ नहीं होय। सब हो जाही, ते करबे तब होही। हाँ ठीक है, ले मैं तोर संग शादी करूँ, कब करना है बता? कल। चल ठीक है, कल आ जाऊँ। चल ठीक है। हे भोलेनाथ, मैं का करत हूँ, मोला कुछ समझ में नहीं आत हे। मैं अपन माँ पापा ला धोखा देके गलत करत हूँ का? हेलो। हेलो। हाँ। अरे भाई सुन ना, मैं हा कुसुम ला ला ले हूँ, शादी करहूँ करके। हाँ। अउ ओखर बाद रहे के व्यवस्था बता न भाई, ते बताए रहेस ना कि रहे के व्यवस्था कर दूँ यार, ऐसे ही के। त मैं तोला फोन लगाहूँ भाई, ला ले हूँ लड़की ला त। सॉरी भाई, मैं 2 दिन के लिए बाहर आ गया हूँ यार। चल ठीक। का बोलिस हे? कुछ बोलिस? बात होइस? हाँ, बात होइस। चल ना, देखत हन जुगाड़। हाँ, तो शादी कब करबो हमन ह? चल ना, 1-2 दिन में कर लेबो। ठीक है? चल ठीक। बैठा, यहीं रहना है अब हमन ला। यही घर में रहबो हमन? हाँ, अभी फिलहाल यहीं रहना है। अउ ते एक काम कर, हाँ। बैठ, मैं खाए पिए के व्यवस्था करत हूँ, ठीक है? जात हूँ, नहात हूँ। ये ले, खाए ला फिलहाल। हाँ। ये ले, खा। आज यही ला खाए पड़ही। हाँ, आज यही खा के रहे लग जाए। अउ खाना? कल मिलही। कहाँ हस कुसुम? हाँ। पानी दे जी, एक गिलास। हाँ। हमन शादी कब करबो? दू चार दिन के बाद करबो। बस इसने बोलत हस कि दो चार दिन, दो चार दिन के चक्कर में ना पूरा 2 हफ्ता हो गे। बस एक घर में मैं रहत हों, मैं तंग आ गे हों यार एक घर से। तोर कहे के मतलब का हे? कहे के मतलब ला छोड़, तोर का मिलिस ते नहीं मिलिस? अरे परसों आबे करके बोले हे। हे भगवान, तोर परसों के चक्कर में ना मैं का बताऊं, तो ओकरे वजह से तोर पहली बोले हों कि ते पहली काम ढूंढ, तेकर बाद शादी करबो। नहीं, शादी कर, शादी कर, ते मोर से प्यार नहीं कर, अतना चोचला करे हस ते, अब देख आखिर में खाए बर भी मुश्किल हो गे, समझ गेस? तोर खाना मिलत हे कि नहीं मिलत? कहाँ मिलत खाना? सुबह कन खाना ला शाम कन खात हस, रात कन खात हस, ढंग से खाना भी नहीं मिलत हे ना। मोर गली खोर में निकलना भी मुश्किल हो गे। सब लोग मोर सहेली मन रोज के मोकर फोन लगाथे, कुसुम ते शादी करेस का, शादी करेस का, का बोलों मोला बता? करबो बोले हों ना। करबो सही हो, आज करबे का बता, आज करबे शादी मोर संग? अरे काम ना मिलन दे, ओकर बाद करबो। हाँ, तो ते खुद काम ढूंढस नहीं, समझ गेस, काम के तोर एक बहाना हे, आलसी हस ते आलसी। ते जरूरत से ज्यादा मत बोल। मैं ठीक बोलत हों, धोखेबाज आदमी। का धोखा दे हों तोला मैं? ते हस तो धोखा, शादी करके बुला ले, सब मोला ना चैन से मोर खान देस ना कुछ करन देस, उल्टा लड़थस ते बदतमीज टाइप से। मैं लड़त हों तोला? हाँ तो कोन लड़त हे? काम में गे रहे हों, काम खोजे बर। हाँ तो नहीं गे, सब काम एक बहाना हे, बस घूम फिर के आथस ते हा, अउ आप लड़थस। लड़त नहीं हों, ज्यादा बात करे सीख लड़त हस, धोखेबाज आदमी। ज्यादा बात करत हस। कुत्ता इंसान, ते मोला मारेस? ते मोला मारेस? हाँ, मैं तोला मारे हों। चल जा, घर ले निकल। हाँ, निकल, तोर से इंसान से रहना भी नहीं, जब लड़की की कदर नहीं कर सकस। ये पहली जानतेंव ना, मैं तोर साथ शादी नहीं, तोला लानतेंव नहीं मैं। हाँ, तो तोर से इंसान से नाते भी नहीं, समझ गे? जे लड़की की इज्जत करना भी नहीं जाने। अच्छा भी हो गे भगवान, तो मोर शादी नहीं होइस, मोर जिंदगी ना पूरा बर्बाद हो जातिस। चल निकल घर ले। हाँ, निकल जाऊँ। हेलो। हेलो। हेलो पापा। हाँ बेटा बोल। पापा मोला माफ कर दे पापा, सॉरी पापा, प्लीज पापा मोला यहाँ आके लेके जा ना पापा, मैं यहाँ 1 मिनट भी नहीं रह सकूँ पापा, प्लीज पापा, इंसान मोर एक भी इज्जत नहीं करे पापा, प्लीज पापा मोला आके लेके जा, नहीं तो मैं मर जाऊँ पापा। पहले चुप रहो बेटा, शांत रहो, शांत रहो। हुआ क्या? पापा। हाँ, ठीक, ठीक है, चुप रहो, शांत रहो, मैं आ रहा हूँ, तत्काल आ रहा हूँ। किस जगह पे हो? वो शीतला मंदिर के पास एक ठो घर है पापा, वहाँ आ पापा, तुरंत आ पापा, प्लीज। हाँ, ठीक, ठीक बेटा, मैं आ रहा हूँ। जल्दी आना पापा। ठीक है, आ रहा हूँ मैं। कुत्ता, ते इहाँ ले भग जा, तोला जिंदा रहना ते, अइसन मोर बाप आथे तो काट दिही। तोला देख लूँ, ठीक है, आज जाए। हाँ, चल जा, पहली ते। तोला भी देख लूँ, तोर बाप ला भी देख। हाँ, चल जा। ठीक है ना, बदला ले लूँ, ऐसे कोई बात नहीं है, ते टेंशन मत ले। आज जात हों, लेकिन याद रखबे दिन ला। हाँ, ते जा पहले, मोर बाप आथे, पहले भग जा इहाँ ले। ठीक है, देख ले। हाँ, चल जा। याद रखे रहिबे दिन अउ तारीख ला। हाँ, चल जा। ठीक है ना, ये टाइम तो देखत रहिबे। बेटा कुसुम, कुसुम, कुसुम। पापा। बस बेटा, चुप, चुप, चुप। सॉरी पापा। ठीक है बेटी, ठीक है। आज मैं जान डारे हूँ वो कुत्ता के चाल ला। ठीक है, अच्छा हो गे, तोला ख्याल आ गे। बस, बस, मैं हूँ, कोई प्रकार की टेंशन नहीं है। बस, बस।